जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ ला मिलही एक अउ नवा तहसील, अब कुकदूर बर जारी होइस सूचना, कुंडा अउ पिपरिया ला पुनर्गठित करे के घलो प्रस्ताव। छत्तीसगढ़ म गड्ढा ले जनता परेशान, रायपुर मेयर हा 25 लाख के जुर्माना ठोकिस, पीडब्ल्यूडी सेक्रेटरी ला चेताइस। ज्ञानवापी परिसर म पूजा पाठ के मांग बर आज होही सुनवाई। कांग्रेस अध्यक्ष पद के चुनाव बर शशि थरूर आज गुजरात म करही कैंपेन। उत्तर प्रदेश के प्रयागराज जिला म डेंगू के 86 मरीज अस्पताल म होइस भर्ती। हरियाणा के रोहतक जिला म सिलेंडर ब्लास्ट, पांच लइका संग सात लोगन घायल। नोटबंदी मामला म सुप्रीम कोर्ट म आज होही लाइव सुनवाई। कुमार विश्वास के याचिका बर पंजाब हरियाणा हाई कोर्ट के फैसला आज, केजरीवाल ऊपर लगाए रहिस आरोप। जेपी नड्डा आज गुजरात दौरा म रही, द्वारका म गौरव यात्रा ला दिखाही हरा झंडी। कोलकाता म देर रात गोलीबारी, एक शख्स अस्पताल म भर्ती, भारी फोर्स तैनात। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।